सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त ज्वजलपा, अले जय मसीह। छिकपिनिगु निंतिं नेवाः बाइबलया सफूत माःसा, अले नेपाल भाषाया न्हूगु नेमया बाइबल व न्हूगु नेमया अडियो बाइबल माःसा जिमित स्वापू तयादिसँ। जिमित स्वापू तयेगु थाय् नेवाः इसाई साहित्य केन्द्र, यल। जिमित स्वापू तयेगु निंतिं फोन ल्याः 5536225, अले मोबाइल नम्बर 9841224240। जिमिगु इमेल आइडी nclcnewar@gmail.com। परमेश्वरं छिकपिं सकसितं आशिष बियादीमा। सुभाय्। हजुर, जय मसीह। जय मसीह हजुर। ज्वजलपा नं। ज्वजलपा हजुर। एकदम म्हं फु ला? एकदम प्रभुया अनुग्रह कृपा। यक्व यक्व सुभाय् दु परमेश्वरयात, थौं थथे नापलायेधुंगु लागि। जिं छितः छुं न्ह्यसः यायेत्यनागु दु। अले व न्ह्यसःलय् लिसः बियादिसँ, अले ताकि झी थ्व युट्युब स्वयाच्वनीपिं, झी सकलें भाजु मय्‌जुपिं, सकलें दाजुकिजा तताकेहेँपिन्सं नं झीगु खँ न्यनाः वय्‌कःपिन्त उत्साह दयेमा। अले अथे हे थ्व झीगु छगू न्हूगु आशा ज्याझ्वः न्यनादीपिं सकलें गुड न्युज एफएम पाखें वय्‌कःपिन्त नं, न्यनामिपिन्त नं उत्साह, अले वय्‌कःपिन्त नं हौसला दयेमा धइगु छगू मनं तुं चाहिँ छिथाय् थौं वयागु दु। अय्‌जूगुलिं जितः विश्वास दु, थ्व न्ह्यसः लिसःलय् परमेश्वरं छितः आशिष बियादी, छितः अले झी सकसितं नं। छिगु नां छु थें? जिगु नां चाहिँ रामकृष्ण महर्जन। हजुर। जि चाहिँ हरसिद्धि। हजुर। थ्व 28 वडा खः। थन चाहिँ जिगु बसोबास खः। छिगु चर्चया नां छु थें? जिगु चर्चया नां चाहिँ नापतोल ब्याप्टिस्ट मण्डली। अले छि चर्चय् छु छु यानाच्वनादी? चर्चय् ला जि छम्ह साधारण विश्वासी खः। जि परमेश्वरया सेवालय् चाहिँ जि जति मण्डलीत चाहिँ जि ग्वाहालि यानाच्वना। अले छिसं परमेश्वरयात विश्वास यानागु गुलि दत थें? लगभग जि विश्वास यानागु, परमेश्वरयात विश्वास यानागु 15-16 वर्ष जुल का। यक्व हे ई दत। हजुर। छितः छुं अय्‌पति थाकु जुल, न्हापालाक झी नेवाः जूगु कारणं यानाः विश्वास यायेत छुं थाकु ला कि, गय् समस्या वल कि परिवारय्? खास चाहिँ प्रभुयात विश्वास यानागु कारण चाहिँ जिगु छगू ल्वय् नं यानाः हे खः। प्रभुयात म्हसीगु मूल्य मान्यता चाहिँ जिगु खँ। छितः छगू ल्वय् लन, प्रभु लंकादिल। हजुर। प्रभुयात यक्व यक्व सुभाय् दु, महिमा जुइ। अले छिगु परिवारय् सु सु विश्वासी? जि परिवारय् चाहिँ जि तःधिम्ह काय् जुल। अन वया चाहिँ श्रीमती दु, म्ह्याय् छम्ह दु, अले मां छम्ह दु। जिपिं प्यम्ह जक प्रभुलय् चाहिँ बाँचे जूपिं खः। अरू किजापिं निम्ह दु, बौपिं निम्ह दु। प्रभुयात चाहिँ म्हमस्यूनि, बाःनं नं प्रभुयात म्हमस्यूनि। व हे। ठीक हे जू। अले छिसं थ्व झीगु थ्व नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् नेपाल भाषां छगू गुड न्युज एफएम पाखें चाहिँ छगू न्हूगु आशा धाःगु प्रोग्राम झीसं सञ्चालन यानाच्वनागु दु, प्रोग्राम प्रस्तुत जुयाच्वंगु दु। व छिसं न्यनादीगु दु? एकदम जिं न्यनागु लागि जि एकदमै आशिषित जूगु दु, छाय्‌धाःसा झीगु मांभाय्‌या जुन प्रकारया पति जुन कार्यक्रम सञ्चालन दु लागि जिं प्रभुयात साह्रै जिं धन्यवाद बियादी। विशेष जुन परमेश्वरया चाहिँ अगुवाइद्वारा चाहिँ परमेश्वरया सेवालय् चाहिँ जो झी नेवाःया भाषाय् जुन प्रकारया प्रभु सेवा याःगु लागि चाहिँ व झी थ्व गामय् च्वंपिं मांबौपिनिगु लागि चाहिँ एकदमै नितान्तै व झीगु लागि चाहिँ अनिवार्य आवश्यक दु चाहिँ जि खँ जुया चाहिँ जो जितः चाहिँ एकदमै जि चाहिँ आशिषित जुया। आशिष, यक्व यक्व सुभाय्, परमेश्वरया महिमा जुइमा, छाय्‌धाःसा छिसं चाहिँ थः परमेश्वरया वचन न्यनेदुगुलिं थः मांभाषां परमेश्वरयागु वचन, म्येत नं न्यनेदुगु लागि तसकं लय्‌तायादीगु दु। एकदम। अथे आः थौंकन्हय् थ्व छिसं मांभाय्‌या खँ ल्हानादिल। थौंकन्हय् मांभाय् ल्हायेगु कारण थःथःगु छेँय् परिवारय् यक्व हे लोप जुया वं थें जुइ। हजुर। मस्तय्‌सं थौंकन्हय् इंग्लिश भाय् ल्हाइ, नेपाली भाय् ल्हाइ। अय्‌जूगु कारणं यानाः झीगु थःथःगु छेँय् नं थ्व मांभाय् लोप जुया वनी थें च्वने धुंकल। अय्‌जूगुलिं थौंकन्हय् थ्व नेवाःतय्‌सं थःगु मांभासं त्वःता वयाच्वंगु कारणं यानाः छिगु बिचालय् छु याःसा थ्व मांभाय्‌यात झीसं हानं म्वाका तये फइ अथवा झी छ्यला वने फइ? जिगु विचार चाहिँ छु दु धाःसा, झीसं चाहिँ थःगु भाषात चाहिँ एकदमै झीसं चाहिँ म्वाका तयेमाः। झीसं थःगु काय् म्ह्याय्‌पिन्त छाय्‌धाःसा झीगु नेवाःया जुन झीपिं पृष्ठभूमि वयो कारणं गर्दा चाहिँ झीसं चाहिँ थःगु काय् म्ह्याय्‌पिन्त चाहिँ थःगु भाषायात चाहिँ म्वाका तयेमाः धइगु चाहिँ जिगु नं छगू चाहिँ प्रत्येक मांबौपिन्त चाहिँ छगू चाहिँ थ्व सल्लाह सुझाव जिं नं बी चाहे जू। छाय्‌धाःसा झी नेवाः भाय् झी थः हे नेवाः जू कारणं गर्दा चाहिँ झीसं थःम्हं हे नेवाः भाय् मम्वाकूसा मेपिन्सं सुनां म्वाकी ले? वय् कारणं झीगु दायित्व दु, झीगु कर्तव्य दु, छाय्‌धाःसा झीगु थःगु समाजय् चाहिँ झीगु नेवाः भाय्‌यात ला झीसं चाहिँ सदां हे उइत चाहिँ न्ह्याबलें नं झीसं उइत चाहिँ न्ह्याकाः न्ह्यःने वनेमाःगु दु, झीसं चाहिँ यानाच्वनेमाःगु दु। जिं नं छगू प्रत्येक मांबौपिन्त छगू सल्लाह बी चाहे जू। हस्, यक्व यक्व सुभाय्। तसकं बांलाःगु छिं धयादीगु खः। थौंकन्हय् झी सकलें नेवाःतय्‌सं थ्व थःगु मांभाय् छ्यले हे माः, थः मस्तय्‌त झीसं स्यने हे माः। अय्‌जूगुलिं जिं नं थःगु छेँ परिवारय् सकसितं नं स्यनाच्वनागु दु। अले काय्‌पिन्सं नं नेवाः भाषां म्ये हालीगु, काय्‌पिन्सं नं थ्व नेवाः भाय्‌लय् तसकं हे इच्छा यानाच्वंगु दु। अथे हे तुं सकसितं नं थौं थ्व युट्युब स्वयादीपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त, अले थ्व गुड न्युज एफएम न्यनादीपिं सकलें न्यनामि पासा भाइपिन्त नं थ्व हे इनाप यानाच्वना कि छिकपिं थःथःगु परिवारय् नं थथे मांभाय् ल्हायेगु कुतः यानादिसँ, मस्तय्‌त नं स्यनादिसँ। यक्व यक्व सुभाय् दु। अले थथे थ्व झीगु गुड न्युज एफएम प्रसारण जुयाच्वंगु छगू न्हूगु आशा ज्याझ्वः थ्व ई पाय्‌छि जू कि मजू, अले दिं पाय्‌छि जू कि मजू, झीसं बुधबार व बिहिबार झीसं सुथय् 7:30 बजे निसें 8 बजे तक थुकियात ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। अले व ई छिगु लागि पाय्‌छि जू कि मजू, गय् जू, व विषयलय् छकूचा छुं। जिगु सन्दर्भलय् चाहिँ जिगु लागि चाहिँ जे होस् ठीक हे जू थें च्वं, तर जिं चाहिँ जे होस्, छाय्‌धाःसा जिगु लागि जक मखु कि, मेपिं नं जे होस्, दइगु फुर्सद समय दयाच्वनी। व समय लागि चाहिँ झीसं चाहिँ जे होस् प्रभुया अगुवाइ हिसाबं झीसं याना वन धाःसा व ठीक हे जुइ, जि चाहिँ मनंतुना का। ए, यक्व यक्व सुभाय्। धायेबलय् थ्व सुथय् ई पाय्‌छि हे जू। सुथय् पाय्‌छि। यक्व यक्व सुभाय् दु छितः। आः नं छगू मेगु छगू न्ह्यसः न्यनेत्यना। थ्व ज्याझ्वः न्यनेबलय् छितः छु बांलाः ताल? म्ये बांलाः ताल, छुं वचन बांलाः ताल अथवा छितः मनय् थ्यूपति खँ छुं दु? उकेले ला जितः ला, सकभर ला जितः ला परमेश्वर वचन, धाःसा झी नेवाः भाषां हे झीसं चाहिँ झीत थुइगु हिसाबं, धाःसा झीपिं न्हापां नं हे झी नेवाःया कारणं गर्दा चाहिँ झीगु भाय् नं जे होस् परमेश्वर वचन दु। र वचनं चाहिँ झीत नं एकदमै हौसला बीगुपति जि खनेदु, जि उके चाहिँ खनेदु का। ए, यक्व यक्व सुभाय्। थ्व परमेश्वर वचन चाहिँ झीगु थःगु हे भाषां वःगु कारणं यानाः अझ नं झीसं बांलाक थुइकेत हःपुल। हजुर। अय्‌जूगुलिं उकिया लागि यक्व यक्व सुभाय्। आः दकलय् लिपांगु छगू न्ह्यसः न्यने। झीसं थ्व एफएम प्रोग्राम छगू न्हूगु आशा ज्याझ्वः मेपिन्त न्यनेगु निंतिं नं धयादीगु दु। सुयातं थ्व थथे वयाच्वंगु दु, छिकपिन्सं नं न्यनादिसँ धकाः सुयातं धयादियागु दु? अवश्य, व जि धेरै जस्तो झीया नेवाः जक भाय् स्यूपिन्त लागि चाहिँ जि एकदमै प्रोत्साहन बियाच्वनागु दु। जे होस्, थथे झीगु नेवाः भाषायापति प्रोग्राम चाहिँ नयाँ आशायापति प्रोग्राम चाहिँ थथे थ्व थ्व बारे चाहिँ वइ खः। फुर्सद दःसा आखुपिन्सं न्यनाः मला परमेश्वर आशिष चाहिँ मला कयादी धइगु चाहिँ जिं एकदमै छगू थ्व, जे होस् छगू प्रस्ताव जिं तया धकाः जिं धेरै जस्तो त जिं व्यक्तित नं धयागु दु। ए, वय्‌कःपिं तसकं लय्‌ताः खुसी जू, छिं धयादीगु कारणं यानाः। वय्‌कःपिं न्यने चाहे जू। जे होस् इपिं पहिले चोटि ला छक्क नं परे जुल, ए, व ला जिं मस्यू का धकाः नं धाःपिं नं दु। तर जे होस् जब मधाय्‌कं ला सुनां ला सील मखु, खास याः व न्यनेगु ला उलि मनूतय्‌सं व नं याये मखु। जब धाय्‌धुंकाः चिन ला मनूतय्‌सं व इच्छा जाहेर याइ नि। यक्व यक्व सुभाय् दु। अले सकलें युट्युब च्यानल स्वयादीपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त नं हानं इनाप यानाच्वना। थौं जिमिगु थ्व न्ह्यसः लिसःलय् गथे वय्‌कलं धयादिल, गुड न्युज एफएम पाखें झीगु नेवाः कार्यक्रम सुरु जुयाच्वंगु दु। अले उकिया लागि व ज्याझ्वलय् छिकपिन्सं नं न्यनादीगु लागि सकसितं नं इनाप यानाच्वना। अले वाःपतिकं बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजे निसें 8 बजे तक न्यनादीत सकलें भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। अले गुड न्युज एफएम न्यनादीपिं सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त नं थ्व हे खँ हानं छकः इनाप यासें थौं यक्व यक्व सुभाय् दु छिकपिन्त। अले थौंयागु थ्व छत्वाःचा न्ह्यसः लिसः इलय् स्वयादीगु कारणं यानाः छिकपिन्त नं पक्का आशिष दत दइगु जिमिसं मनंतुनाच्वना। थन झी भाजु रामकृष्ण महर्जन थ्व जलपाखें, अले वय्कलं थ्व जिं यानागु न्ह्यसः लिसलय् पाय्‌छिगु लिसः बियादीगु लागि वय्कःयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। आः थौं झी नेवाःतय्गु, झीसं थथे न्ह्यसः लिसः यायेबलय् पाय्‌छिगु लिसः ब्यूपिन्त छुं सिरपाः बीगु झीगु नेवाः इसाई साहित्य केन्द्रया छगू ग्वसाः नं दुगु कारणं यानाः वय्कःयात छुं सिरपाः बीगु लागि जिं छुं ज्वनावयागु दु। पक्का वय्कः लय्तायादी व सिरपाःपाखें। व सिरपाः बी न्ह्यः जिं छिकपिन्थाय् न्ह्यःने धर्मशास्त्र बाइबल, न्हूगु नेम, यूहन्नाया सफू 3 अध्याययागु 16 पद ब्वनाः न्यंके त्यनागु दु। थन थथे च्वयातःगु दु, परमेश्वरं संसारयात यक्व माया यानादिल। वय्कःयात विश्वास याःपिं मनूत नाश मजुइमा, बरु इमित अनन्त जीवन दयेमा धकाः थः याकः काय्‌यात तकं बियादिल। आमेन। प्रभुं यक्व यक्व झी सकसितं आशिष बियादीमा। आः छुं हे अय्‌पतिं लिमबाकुसे वय्कःयात सिरपाः बीगु झीसं मनंतुनाच्वना। जितः विश्वास दु, छिकपिन्त नं छुं अय्‌पतिं न्हूगु नेमया अडियो बाइबल माःसा जिमित स्वापू तयादिसँ। अले जिपिं छिकपिन्थाय् न्ह्यःने नं थ्व अडियो बाइबल, अले मेमे छुं गुलि नं झी नेवाः सफूत दु। आः थ्व याकनं हे भजनया सफू पिहां वयेत्यंगु दु। नेवाः भाषां जिमिसं भाय् हिलेगु क्वचाय्के धुन। अय्‌जूगु निंतिं 235 वटा भजन झीसं भाय् हिलेगु ज्या क्वचाय्कूगु दु। अले 150 वटा कोरस, मस्तय्‌सं हालीगु कोरस नं 9-10 वटा झीसं क्वचाय्के धुन। अय्‌जूगु निंतिं छिकपिन्त थ्व नेवाः भजन माःसा नं जिमित स्वापू तयादिसँ। यक्व यक्व सुभाय् दु। थौंयागु थ्व ज्याझ्वलय् छिकपिं सकसिनं थ्व स्वयादिल। अले जिमित विश्वास दु, छिकपिन्सं थौंयागु थ्व ज्याझ्वः स्वयाः पक्का हे आशिष कयादिल धइगु मनंतुसें आः वय्कःयात छुं सिरपाः बीगु जिं मनंतुनाच्वना। भाजु रामकृष्ण, छितः चाहिँ थ्व अडियो बाइबल, अले थ्व न्हूगु नेम, झीसं नकतिनि जिं ब्वनागु बाइबलपाखें 27गू सफू थ्व अडियो बाइबल खः। छिसं चाहिँ बांलाक न्यनादी धइगु जिमिसं मनंतुनाच्वना। हस्, थ्व सिरपाः कथं छितः बियाच्वना। धन्यवाद। आखिनित नं जिगु छु थ्व गिफ्ट ब्यूगु कारणं गर्दा जिगु धेरै जि खुसी लगे जू। जिगु परमेश्वरं आखन्त नं प्रशस्त, प्रशस्त, प्रशस्त आशिष बीमा धकाः जिं धाःगु बोलि याना। हस्, यक्व यक्व सुभाय् दु। ज्वजलपा। ज्वजलपा। थौंयात बाय्, कन्हय्‌कूसा हानं लिपा नापलाये। हस्, सुभाय्। सुभाय्। सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त ज्वजलपा अले जय मसीह। थौं सकल नेवाःतय्‌गु निंतिं नेवाः इसाई साहित्य केन्द्रया ग्वसालय् नेपाल भाषां छगू न्हूगु आशा ज्याझ्वः ज्वनाः जि पास्टर प्रेम महर्जन थ्व ज्याझ्वः न्ह्यज्याकीगु निंतिं छिकपिन्थाय् न्ह्यःने वयाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः हप्ताया निन्हु बुधबार व बिहिबार सुथय् 7:30 बजे निसें 8 बजे तक गुड न्युज एफएम 105.1 मेगाहर्जय् न्यनादीत सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त इनाप यानाच्वना। थ्व ज्याझ्वःया उद्देश्य धइगु हे झीगु थःगु भाय् छ्यलेगु व ब्वनेगु बानी यायेगु खः। अले सकल नेवाःतय्‌त नेपाल भाषां बाइबल ब्वनाः व थ्व ज्याझ्वः न्यनाः उत्साह दयेमा। थ्व ज्याझ्वलय् नेवाः भाषां वचन बियादीत तसकं हनेबहःम्ह पास्टर डाक्टर मंगलमान महर्जन नं झायादी। थ्व ज्याझ्वःयात छिकपिन्सं यय्‌कादी धइगु जिमिसं आशा यानाच्वना। परमेश्वरं छिकपिं सकसितं आशिष बियादीमा।